नहीं चमकाबू कहता लोग होगे मुती पकाबार बेल नहीं तू हेते 5-6 बोली मुई जानी छे बाप रे महाजी जेन डोरा डोरो छे जे आ देख तो हां देख तो तारा बात सुतरा के मुहटा करतीसी तू तो टकी दो हाय मुई टाकू जानो तू टाकी होछु नहीं टे ए देख देखलियो ये वाह बाबू काना बाबू इटा से बाबू वागो हटाने से हे दे बाबू उड़ तो देखसी बाबू बसी होए गो मुई देखी थी गोला थरो जे मुठा रेटे हेथिला ई दिही पहानेत की काहे पायला ए मा सेटा खौजे काना गो से 30 टंका टैबलेट का टैबलेट हटा तू नहीं जानू 505 आ 505 505 होए 505 खाले तो खेते जुड़े खेते धाना 505 से लोटा हमरा बोल छुगा होए होए हटा नु है से मुझे रुग लागला कारे बोलथि आर गुटे घंटियाटा आ होय की बाप धन कला कोन नाही कि दीदी सयानी ना को तुम्हें मुते डाक देला हाँ हाँ एते राती रे तेरे मना जद्रे मोर काम पड़बा हेते पर के गन डाक देमी मारी देलु गो होए गो जाना भी काम छे मते खुली खुलांगरी कहती न हाँ हाँ ठीक हो जैसे के मांगो मारी देला मांगो भाई तू तो हंटाटा मैं पर घुड़ा मुही ए बनी खु उठे दे वाह एसिल खुली दिथला न केनता हितिता मुई सामान पतर खुली बानी सामान पत्र खुल बोलू नोंगला है दिथला न बुआ अछि ए बा देख तो उठा लागी नहीं देख ना बा उठालू दूधी घरे कहाँ पहले आगे बाबू खुली खुली अगर कहो पहले हाँ। हमें गोपपुरिया लोग सब धर्मिया लोग सखा ओए सधर्मी आलू आत्मा भीतर जनता भाबिजु सेटा कहला के सामान पतर हंता कहलो कासे बानी आगे बाबू तुम्हारा आत्मा भीतर कथा कहो पहलो आगे बाबू खुली खुली अगर कहा अच्छा तुमको पेट फुला बोले हेता नहीं बोली नो खुली खुली अगर कहो पहले हमें सब खुलू तुनी आगे मेमू ओ मां एतगिरी पचराले पिला मनर कथा नहीं कहे ओए मां केरे हटिके पचरो आगे दूती बोली कि पाए डाकिलो ए दूती बोली कि पाए डाकिले मोहन इटा काना हराग ठंडा है अंडा जुड़े खाइबू आग डाक शुणी बही पड़े झालो माँ गो मते पूछी तो जी हई गो मुँह पूछ गो बुआ आग डाक शुणी बही पड़े झालो मोहन इटा काना कला ग मते मारी ना बो गुड़का टेकुछु मारी देलु बातुई मुई इटा हाथ बोल दुनी सखा होए तुम्हें गुड़ टकी टकी अभ्यास है जो हो नहीं गुड़ कंडा हाथ कंडा जानी नहीं हाँ, पानी ए मा उठ उठ उठ। रे रे बोला रे कल में हाथ के धर हाँ? बस, मागो ई धोंगरा पिला बोलबू गुड़ केंटा हाथ केंटा नहीं बारी पार नहीं मां तोर गुड़ हाथ सब समान दी हाथ ई थरो आगो गुड़ टिके बढ़ैतिला ई थरो समान कोनी हाथर कोंटा कर दियो बहिनी चिंता करू लुहरा निके कोनी पिटे हेलु बागो वाह ती भी जीबू टिके डेंग हेबू बेले पिटे करबू हैं माइकिना मान कोनो काड़े डेंग है सन मुनुस पिला तू तो मुई तो नु डेंग नी होए मैं तो तर है ना पड़ू छे हैं तने मामू गो पिला के पोतरा सिनी का आगो दुती बोली कि पाए डाकिलो ए दुती बोली कि पाए डाकिलो मोहन इटा काना हेलो गए मामू गए आगो डाक शुणी बही पड़े झालो डाक शुणी बही पड़े झालो मोहन मते मारी देलो गए मते सारी देलो गए मामू गए आगो तुम्हें रोजा घरार पिला गए तुम्हार कानाऊ ना हेला बा तुम्हें रोजा घरार पिला गए तुम्हार कानाऊ ना हेला बा एबे केंता तुम्हें सुखी गलो नहीं खाबानो
नी खाबा न नहीं खाबा मते कहले हमर सुजी दागिया तमर कुष्ट नहीं खाला बोले मुई सता कारे बोलथि खाली सागु टिके टिके खाउछ रे सागु हाँ। खेती लागि दीपा मु पान पान दिछे मामू का करबू ठीक तू कहू कना खाउछु मुई खाउ छे कणा कना को मुई रोटी तीन तीन पट तू कदली खाउछु हती लागि बदलु छे मां मामू गो आगो एबे केता तुमे सुखी गल एबे केता तुमे सुखी गल मोहन हेटा कणा हला ग मामू गो आगो पड़ी अच्छे कभी पति गए कह गवर श्रीपति बा ए पड़ी अच्छे कभी पति गए कह गवर श्रीपति बा का लगी है छपा गल का लगी है छपा गल मोहन मते मारी देला गे मते बाबू बोलसी आ तुई कारे कोली यारे बाबू मुई अछे हारा पिला हटा बाबू तो हे रे ओह पिलाल कर बाबू अलगा हाय गो केनता बाबू मंगर में छानी था और पिला मन कर पिला मंगर में छाती सी हाँ। छीरे मा मोर जैसी मी में छका नहीं देखबार मैं साइड देखुथिनी हटा बाबू को मैम गे मां ई पिलार कथा वार्ता सद लागसी हरा में सत कथा ही कह सुनो सद लागसी जन पदे कहसु ठक करसी गोबा हां गुटे चुटे हेती लागता बाबू गे आगो तुम कार्य करी बारे गे जन्म मर मर्च पुरे बा ए तुम कार्य करी बारे गे जन्म मर मर्च पुरे बा कुली कह बोले 55 कुली कह बोले 55 मोहन मरा बापा धन गयो मरा बेनो पानी गयो कूद कोसे करी घरे था बिया हलो न के हलो बिया नहीं हेबार बोलबा आगो दुतिका बइले नंदत न जो कि कार्य सुमरिल मते आज आगो श्री कृष्ण बनती जानो नाही की रंगे रंगा बतर चकी की कपलुनी तुला करी नहीं रसा जो जाय वर्ष दुती के गसयनी मते कपिया चिनिला नहीं का दुतिका है की सयनी मैं की कला कने बाप धन आज तुमको गुडे मनर कथा कहबा लागि डाके छ ये मा तमर मनर कथा मते कहबो हां का भाबिच कि का असुविधा है छी आज घोर विपद रे पड़ी छ मारी देलु तू बेने रक्षा कले रक्षा को बोले यार कहनी न मुई रक्षा करि पारमी हां का विपद पला मोझा नदी ऊपर भासी जीवार ऊपर अच्छा सयनी मोजा नदी हां तोते पाए मा केजी तो दे 2 केजी मां पर ने बारी हसी घुड़ा जाबो गो हेता हमर विपद पड़छि जानिछो तो पाए बोलू जे इटा कना भाग मोटा कर चुगा जे पाए ओदा केजी तीन बाबू তুই তো কইছু পায় বলি হয় গো পায়ে বলে তোদের ঠিক হইছে বলছে বলে এটা কেন ভাষা আমার বৌদিয়া ভাষা পায়ে বলে ঠিক হইছে এ বৌদিয়া ভাষা শুনো ঠিক হইছে বলে পায়ে পরে পায়ে রোজার পিলা ঘরে খাতা ঘরে সুইতা ঘরে হকতা মা পর রাম টিঙ্গালু মঝা নদী के যাচ্ছে ইনে মরবা কি आगो मोर माँ बुआ छोट बेलू मते बुढ़ी करी गुधे जन बुढ़ा पे बुढ़ा अरे वे मते झिटे हेबा पंजार भेदबा केंतारे पान पहरी जानी छे बोलू था गो मां मामू मामू মামু বলবো মতে নদী কে ডাকু দিলা তাল গাধি জিমা বলি করি नहीं थी तू দেখে দেনি মঝা নদী কে কোলা জি জি দিছু যে পান বুয়া কোনি
আর মুই নি যাইনো মা ঠিক কলু তুই জীবন বরালু বা কাই জিমি মুই যাই তুই কিনি পিলা নিকে হ্যাঁ হ্যাঁ কেতা কথা মানে পিলা একলা যাইছে দেখ তো কা করবু ফিরে সয়নি ইমঙ্কু নেই দিনি গো মই এন্তা মজানো দেখে বলে গনি বিজরা উড় না বা আর কেনতা করমি মোর হ্যাঁ। জীবনে তুই বঞ্চিত তেল তোমার সঙ্গে যে সঙ্গে বা সে মরবা কেনতা কেনতা বলে ভাবো তুমি বঞ্চিত মুই মরছি বলে আমি পান ভিতরে অছ আমি মরমি আগো ই ভেড়িয়া পলালা না ই বজি থি ই মরবা আমি পলানি ন মুই নি মরে তুমি মরবো কে যে সয়নি वे। হেনতা কথা নু এসে কেতা সে কেনতা হে যায় চং ভগবান কলা রাতি মি ভেটি চায় কেতে স্বপ্ন গো দৈতি গো মোর কথাটা শুনো রে রানী রে মোর কথাটা শুনো হয় হয় দুতি গো वे। ই কলা রাতিরা ভেটি চায় কেতে স্বপ্ন সয়নি আর কলা রাতিরা ভেটি চায় কেতে স্বপ্ন গো এ কলা রাতিরা ভেটি চায় কেতে স্বপ্ন গো এ দুতি গো মোর কথাটা শুনো রে রানী গো মোর কথাটা শুনো कोई नहीं है ऊंचा कि सोई नहीं है ऊंचा गो सोई नहीं है ऊंचे कोई नहीं है ऊंचा कि सोई नहीं है ऊंचा गो सोई नहीं है ऊंचे अरे हजी लो गोला नो गमर बुद्धि ज्ञानो दुती हजी गोला नो गमर बुद्धि ज्ञानो दुती गमर को धाटे सुनो गोला रातिरा भेटी चाहे केते सपन गो गोला रातिरा भेटी चाहे केते सपन दुती गमर को धाटे सुनो गो रानी दे मोर को धाटे सुनो है कि सयानी হয় কি বাপা कहला चंग তাই না आग पलंग कर सुइला बेले गो आला रानी कोले कोले रे आला रानी कोले कोले কে আসলা বুয়া কে জানো মিটা চাকা তোড়ে আলা কাম বলছি তোনে চুই দিবা তোড়ে লাগি চন हेंदा को धानो ऐसे आग पलंग कर में सुइला बेले आला रानी कोले कोले गो आला रानी कोले कोले आग मत औसी करी न गो दुती कुले दर बसाला मते औसी करी न गो दुती कुले घा बसाला সানু তা কলা আগো দুহি গালে দেলা চুড়ে চুমানো গো মত দুহি গালে দেলা চুড়ে চুমনো দুতি গো মোর কথাতে শুনো এ গলা রাতিরা ভেটি যায় কেতে স্বপ্ন গো গলা রাতিরা ভেটি যায় কেতে স্বপ্ন রানী রে মোর কথাতে শুনো है कि सयानी হয় কি आग से धन कहता बुझानी तार भी नमी मरी जीवी गो तार भी नमी मरी जीवी সমালু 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 এ মা সমালু এ বানা গো সতা মরি জিবু नहीं बाजा है लागू छे মারি দেলু নি মরবু বসি হ্যাঁ धन कहे छे छ কানা গো आग से धन कैमर ते बुझानी तार भी नमी मरी जीवी गो तार भी नमी मरी जीवी उग्र सेन बोले जीवा जीवन मोर सदा उग्र सेन बोले जीवा जीवन दुती को मोर कथाटे सुनो ए गोला रातिरा भेटी जा केते सपन गो ए गोला रातिरा भेटी जा केते सपन रानी गो मोर सुना रे मोर कथाटे सुनो है कि सयानी হয় কি কাকা কি কাছে বলবে বাবা ও বাবা ধন बाप धन बोलबो जे सयानी सेही मारा चंद्रवती मार के नहीं माई से मार सुंदरी माई के जमुना कोले कदम बमूल रे देखला बेलु मोर मनटा ठीक नहीं न আর যমুনা কোলে কদম বমূল দেখি দেলে যেনতা রাতিরে মধ্যে স্বপ্ন হয়ে গলা ও স্বপ্নর কথাটা কইছু এটা কত সতর কথা কହୁছে আগে মামু ও মা সদ লাগুছলা কিনি গো এ মা পুরা সৎ হে স্বপ্ন ভেলা বলে মধ্যে বড় আতুরা সতন লাগে গো কেতে বেলিয়া স্বপ্ন দিন বেলি কি রাতি দিন বেলিয়া কেতে বাজে গুট্টা 12 বাজে এ মা কা লাগো
হেটা সদ হেলা ন हाँ দিন বেলি এটা সদ হেসি গয়ে বাবু সতে কে বিশ্বাস কর যাহা বি হোক হ্যাঁ দুতি গো হ্যাঁ দিন বেলিয়াটা সদ হেসি বলছ হ্যাঁ আর গোটে কথা কাই না? সে কথা ছাড় হ্যাঁ। খাজ মন মাইকে আনি দেব খাজ নে রে মা মতে সব কথা নেই কোন আর কাহে লাজে মুই ছাড়ি জানি ন কেবনু 6 মাস হেলা ন हाँ बिला इटा 6 मास हो जा और 4 मास हला बलांगीर हॉस्पिटल হাই হাই में কার মা নে হেলা দুতির কাম কবার ছাড়বার 6 মাস এলানো হত মে অলগা কে বুঝুছ 6 मास चालू छे देखो ওয়ে মোর কাম ধন্দা ছাড়ি দেনি না পয়সা গলা ন বইলি যে সয়ানি হ্যাঁ। কাম ধন্দা ছাড়ো কি জানা বি করো আজি দিনে মাগুর মানো আর কে ভেনি যাব ওয়ে বাবু তুই কেনতা নাই বুঝু কেনতা মাই বলুছু এন্তা কথা বার্তা কেনতা করে কহুছু চলবা না মাই বঞ্জা পরে নেই চলে কে কলা গো मैं भंजा नहीं चले কে কলা চলবা कहाँ ला जे नहीं चले নি চলে গয়ে बुआ मोर नोना के रोकी जे चलू जे মোলা রে কাল মুহা ইজ্জত দিবার কথা নাই কহবু तोर मुंह खामी तोर आठो गुड़ सब खामी মারি দেলো হয় মুই মারতি सते गो তোর বুয়া যে রত ই সদে রকিছে কাম हाँ হ্যাঁ मोर बुआ मोर नोना के रोकी जे तो কেতা বরস লানো রখলানো 6 बछर গাগো যে কেনতা কে রখলা দুদিকে কই তো নেলে তুমকু কুছ কুছ আমার লাগু দিবে না केनता के रोकी जे मोर नोना के बरगड़ बटे दिनु मोर मामू ट्रैक्टर ड्राइवर थिले एंता कुकुरा रखा के जासी मनन रे मोड़े देमी बोल के आसले पजाड़ू 3 भाग 3 राले घाकर गाड़ी उल्टी गोलार मोर मामू घाकर पट और घाकर भट বয়লা चौका पेशी देला रे म ওহো সরি গলা मोर मामू जतल के मोरी गोले मोर बापा हाथ कर मोर बहन का कर गुलगुला हवा है ना बोले अरे बहन इनके आ बोले আর আনি করে রখলে हमर बापा रखले ताकर माखन घोसन पिन्हन पटन मोर बापा सब बुझसी मुई भी आडू नाची नाची 2-2 हजार पठे देसी गो ও তার পুয়ার যে এ দে অচিন্তা অছন फल से ओछा সাপুতা হেবে ন ओए चल जाबे मां पर बोरा ने हले मोर मामू तो मोले और छा पिला है ঠিক কইলো গা হয়ে গয়ে ভেবার কম না হে চন্দ্র সোনা মরি গলা কা যে তুমকু আনি দেমি রখবা পুষবা পালবো মরি যাইছে আরে বিন মেঘা কা বর্ষে যাচ্ছে পানি মারা দুতি নদী আর গরিয়ার উপরে বাজি গো লাগিনি কাইচা বর্ষা বিনা মেঘটা বলছো হ্যাঁ। আজি দেইছিলা না আমার আড়ে দেখো জগিনি এ মামু তো আশা বেকার খাই নাই মুই হলা মাগা দেখো বিনা মেঘর বর্ষা বর্ষিবা নাই গো দুতি গম হ্যাঁ। আর বিন মেঘা কা বর্ষে যাচ্ছে পানি মার দুতি নদী গরিয়ার উপরে বাজি গো লাগিনি আর বিন মেঘা কা বর্ষে যাচ্ছে পানি মার দুতি নদী গরিয়ার উপরে বাজি গো লাগিনি মোর কথা মানি দুতি জীবন আধার পুর প্রীতি আছে বলি নাই করব পর মোর কথা মানি দুতি জীবন আধার পুর প্রীতি আছে বলি নাই করব পর ছল করুছে যমুনা পানি মোর দুতি ননি গরিয়ার উপরে বাজি গো লাগিনি ছল করুছে যমুনা পানি মোর দুতি ননি আর গরিয়ার উপরে বাজি গো লাগিনি হয় হয় सब छुआ का नहीं तुम्हें माँ बुआ हंदा सारे है छोजी का करबू सयानी कना है जेन छो काना अरे जुगा तेरे पुरुष नहीं अब तरगो अरे केंता करी भूली पारमी करो घा बिचारो दुती करो गो बिचारो छाड़ छाड़ हैं का कबो अरे बुलाल हो जगिनी गो सयानी अरे जुगा तेरे पुरुष नहीं अब तरगो अरे केंता करी भूली पारमी करो घा बिचारो दुती करो गो बिचारो भूली नहीं हुए जीवन रे गोबा भूली पारबो আগত রাতা যুগে বর্তাইতনে হনুমান পিরগ আর দ্বাপর যুগে চন্দ্রসেনা মামু হেলা মর গো মামু হেলা মর হেলে ত্রেতা যুগে তুমি কেনা হইছিল আর সুবর্ণ সীতা গো দুতি হেইছিল মর আর অসমধ্য যজ্ঞ কোনা গো হেই কোনিয়া বর मारी दे लगो है कि स्वामी होय तो तन का सुइया बनी
স্বামী বলে আমি দুই লোক পরা পতি আর পত্নী হেটা ত্রেতয়া যুগে যেতরে অশ্বমেধ যজ্ঞ রামচন্দ্র করিଥିଲେ সেই সময়ের কানা ହେଇଛି রামচন্দ্রଙ୍କ বাসা সীতা নিন তেণু করি সুবর্ণ অনাগলা সুবর্ণর পিতলা নির্মাণ করাগলা তাকে জীবন্যাস দেলে রামচন্দ্র বিবাহ হেলি সেই সুবর্ণ সীতাকে রামচন্দ্র আশীর্বাদ বরদান দেলে যে দ্বাপর যুগরে দুত্রি উপরে তোমার জন্ম ହେବ আর সেই জায়গায় আমি ভেট পড়মা আরে রাধা কৃষ্ণ সেবা করি তোমার দিনটা যাবা বইলে মুই যে সতা পতি পত্নী বলি করি আই লাভ ইউ বল দিথিন হান্তা হুড়া হুড়ি মদনি করব সয়নি সেই সুবর্ণ সীতা হইছ তুমি আর সুবর্ণ সীতা কো দুতি খেইছিল মরম অসমধ্য যজ্ঞ কনা হেই কোনিয়া বরম সুবর্ণ সীতা কো দুতি খেইছিল মরম অসমধ্য যজ্ঞ কনা হেই কোনিয়া বরম গীতা লেখা আর গীতা লেখা ভাগবত জানি মর দুতি ননি গরিয়ার উপরে বাজি গোলাগিনি চল করো যমুনা পানি মর দুতি ননি আর গরিয়ার উপরে বাজি গোলাগিনি सजनी जुग को जुग यही मते परमानंद ही जगते तो हमें जुग के जुग बताने के जन्म हो तो मैं केन को देखे चिंता कर राधारपुर के नहीं जा बोली हां गो पूर्वर कथा पूर्वे गला असुरर कथा असुर करो तुमे कृष्णचंद्र भगवान के काना बोले जदि कृष्णचंद्र भगवान ही थांतो भल भल कथा ओनन कथा सुंदर सुंदर कथा कहतो हे टारगेट डर छुआ कृष्ण डरे आइथिला अखिलिया करी भल भल कथा कहउथिला बते बंद घाटा नद घाटा चुलमुड़ा कथा पकाते नी तो कहू चमर में लगे मरी जिमी हजे जिमी विष खाइबी ई भगवान माने ता काम कोला हमर नरम उसमने टारगेट डर देखि करी काना शिक्षा लाभ पाइबी ए देखो सखी ई सखा नहीं है दूध के कहू दुनी तुम्हारा हाथ बाजी गला सुनो तो भगवान जाना कोले ई कलिजुग नर नारी ताना करबो हां गो भगवान ता कर जामे कोले चलबा भगवान जाना कोले ई कलिजुग नर नारी ताहा करबो का हां पारमु पारबो पूरा करि पारबो हां भगवान अनंत सज्जार शयन करूछन हां नाग ऊपरे तमे घास सब सुई देखो तो आमे पलंग ऊपरे सुचू हैं पलंग ऊपरे तोर घर भीतर पलंग ऊपरे सुईबा डाडी कहबा भगवान विश्व करता ई जगत के पालन करूछन भगवान अनंत तमे हेई पारबो हां से विश्व करता हला में गछ करता तो हमू हां तोर बुआ करता हो जे गछ करता हो जे घरर कथा नहीं कहबा ई विश्व ब्रह्मांडर कथा कहूछ नहीं कि नहीं भगवान नि पुत्री के पुत्र देसन तुमे दे पारबो पारमो नहीं पीट मुगा हरि दामी जीवन तो लागी का मुई तो हां दामी पारमी बोलछे ई विश्व ब्रह्मांडर सारा जार घने पिला छुआ नहीं हेले आगो मा दोती पिला छुआ गोटे देबला तुमे दे पारबो ए संपू जा कर देती खाता देखो तो दा मोर लगे आदे दुईटा नहीं चांगरी बेत्री दुईटा मोबाइल धरू करछे दुईटा हां तोर कथा नहीं कहवा गोरेस कानी हे नेले भगवान जनता करूछन इडा दुनिया को शिक्षा दो छन मते बोलुछन बोले तमे जेतरा अच्छा बोलबो हेतरा अच्छा दबा दुती आर से जुग नहीं नो अगे बाबू हे कथा नहीं कहबार मुई जदि कृष्णचंद्र भगवान हां बोले पिला के कथा रे पचरामी मते हां मते पचराबो हां पचरा पचरामी मामू हां पुत्रा पुत आग बंसी धराती तो चोरा हि नटकुटिया मोहन हेटा बोले एक नंबर हमरा गोपापुरे जे नुआ मोठा धरि गिर जीवा जमुना के पान नहीं सुतरे करी गुलेट मार सुना हो और पतली भी पूरा चाटी देसु दही मही नहीं थिले जदी पड़ी जेबा सब दही मही बोले पाटली भांग गोले खबरा चटबार थी खबरा बाधा चटबार गिरी मामू गो आग बंसी धराती तो चोरा हि नटकुटिया मोहन ए तोर माता दुई पिता दुई जानी च सकल जन हां विश्व ब्रह्मांड जाय छ कृष्णकर मां दुईटा और बुआ दुईटा बोले सेतरे कना हला न सर मां बुआ तले का दुख दादरा पुडछे सकाल पहले आगो न ए तुमरा पिटबा ए से मते मां बोलबा मौसी मां बोलसी हेई दिबा तमर छुआ तो बने देई छ गो नहीं मामू गो ओ मां पोचरा सिने क्या गुडा दू पैसु बोल दो चांगरी बेसरी छुआ मां को मते नहीं देखला रहन नहीं देना को हेमन को पेड़ा करी कर जन्म कलु गे ए आगा बंसी धराची तो चोरा नटकुटिया मोहन तोर माता दुई पिता दुई जानी च सकल जन ए बंसी धराची तो चोरा नटकुटिया मोहन तोर माता दुई पिता दुई जानी च सकल जन आरी कथाटा कहि दियो ई कथाटा कहि दियो ई कथाटा कहि दियो आरी कथाटा कहि दियो सुनिबे संत जन आरी कथाटा कहि दियो सुनिबे संत जन
রাজি তো চোরা নট খুটিয়া মোহন মামু গো মা কানা পত্র আমি জানি ছত্ত বদ্রা বাবু এই বৃষ ভানু রাধার পিতা গো বাবু নন্দ রাজা দুবর পিতা মার সিনা গো নন্দ রাজা দুবর পিতা কেউ কারণর পাই গো বাবু গপাতিলে দুই রাজা মার সিনা গো গপাতিলে বেনি রাজা আর এই কথাটা কহি দিও এই কথাটা কহি দিও এই কথাটা কহি দিও আর এই কথাটা কহি দিও উগ্র করে নিবেদন হে বসি ধরাছি তো চোরা নট কুটিয়া মোহন তোর মাতা দুই পিতা দুই জানিছ সকল জন মামু মা তুমি জানিছ কি নি তাকরটা কহ মোরটা নাই কহলে বি চলবা হেলা নাই কহলে বি চলবা ঠিক কথা মামু হেলা গুটে কথা গাঁ মারা সমস্তে জানিছন গুটে পঞ্চায়েত রে গুটে ସରପଞ୍ଚ রহিছি গুটা জানিছ কি নি গুটা পঞ্চায়েত রে গুটা সরপঞ্চ গুটে ସରପଞ୍ଚ রহিছি আরে গুটে পঞ্চায়েত দুইটা সরপঞ্চ রহেছন দুইটা ସରପଞ୍ଚ কেনতা কি রহিলে রহেছন নাই রহন গুটে রহেছন নাই রহন গুটে 5 লক্ষ পত্র না গো তোমার আর দুইটা ସରପଞ୍ଚ আবার মাঝে বুঝু দুইটা ও নি হেলা হেলা মোর মা কহিদেলে দেখো নাইক সরপঞ্চ গুটে আর সরপঞ্চ গুটে হ্যাঁ নাইক সরপঞ্চটা মুই নাই পত্রাবার নাইক সরপঞ্চ হটে হে মেম্বার মানে ভোট দেলাটা আর যেন সরপঞ্চর কথা কইছে পাবলিক জিতালাটা যেন পাবলিক ভোট দেকরি জিতালাটা হে সরপঞ্চর কথা কইছে হে জিতলা যে কেন নাইক সরপঞ্চ করবা আগো সরপঞ্চ জিসি কি নাইক সরপঞ্চ জিসি যে বলা গুটে পঞ্চরে গুটে সরপঞ্চ গুটে রাজ্যরে গুটে রজা রহিছি হেলা কেন কারণ লাগি গুটে রাজ্যরে দুইটা রজা রহিলি তুমি গোপাপুরর কি আর কেন পুরর যে হেতে জনা পড়বা তুমি পরা বসুর পুও হয় নে নে বসুর পুও পরা বসুর পুয়া নয় গো কার পুও মা পর বাইরে পশুর পুয়া ও বসুর পুও ও, বসুর পুয়া হতো মোর না। বুয়াকে পশু বলছো হে হে মাঝি পশু বলুছে হেডা পশুয়েন যে হ্যাঁ হয় মুই মোর বুয়াকে বিয়া আমি বলতে মোর বুয়া মন নি গলা পুটকিটা বইলা এ মা পুটকিটা তুই তবে কেন মন করো হয় মুই তো হাত আমার ঘর তাকে তাকে ডুগো ডুগো দেখুছি কেনটা? হেটা নাই দেখুছি দাঁত দেখাইছে জান হে গামছা বালা দাঁত মুজি দেলা পুয়া গো পুয়া যদি কৃষ্ণচন্দ্র ভগবান তুমি গোপপুরর ই কথা মতে কহব যে রে আমার ভঞ্জারটা পয়সা কই দেছি আগ পহলা তাকরটা কহ যে সত্য শান্তি দয়া ক্ষমা কারপু হয় হয় আর কাঁ থলে গেছে সত্য শান্তি দয়া ক্ষমা জন্ম হইতিলে রাইট তো সখা বাবা কহি দেমাং আর শুনা তুতি কাগো দেই করি মন আগ দেই করি মন সে সত্য যুগর কথা গো করিবি গাজন আর শুনা তুতি কাগো দেই করি মন আহা দেই করি মন সত্য যুগর কথা দুতি গো করিবি গায়ন লক্ষ্মী নরসিংহ গদুতি বিবাহ হইলে আহা বিবাহ হইলে আনন্দ বনরে জাগি রাসসে করিলে সখা লক্ষ্মী নরসিংহ যেতলে বিবাহ সরিয়েছে সেমানে যেগরি আনন্দ বনরে রাস করিছন বেসবে সখা আগসুর সহস্র দূতি গোপী যে ধরিন আহা গোপী যে ধরিন আঠ গোপী যুগু আল গথিলে প্রাণ ধন আনন্দ বনরে দূতি গো রাস ক্রীড়া কলে আগ রাস ক্রীড়া কলে এ নৃসিংহঙ্ক অংশরূপ জন্ম হইলে
সখা বাবা যেতেলে লক্ষ্মী নৃসিংহ হ্রাস কলে নৃসিংহ অরসুরু জন্ম হেলে চারি পুত্র চারটা হ্যাঁ আচ্ছা আচ্ছা আগ চারি পুত্র কু দুতি গো লক্ষ্মী জন্ম কলে এ সত্য শান্তি দয়া ক্ষমা গো নাম তাঙ্কর দেলে এ চারি পুত্র কু গো দুতি লক্ষ্মী জন্ম কলে এ সত্য শান্তি দয়া ক্ষমা গো নাম তাঙ্কর দেলে सयानी लक्ष्मींकर पुओ माने किए सत्य शांति दया एवं क्षमा अच्छा अच्छा से चारि कुमार जेतले जन्म हेले से चारि कुमार को नरसिंह एवं लक्ष्मी ना देले जे सत्य शांति दया क्षमा बोली ना देले तो सखा बाबा आग विश्व ब्रह्मांड रे गौतमे होइल जन्म ए 56 कोटी जीव घटेरे रहिथिब जानो प्रत्येक जीवन दुति गो बास तुम्भे कर आज्ञा दैथिले दुति गो शुण नारी बर सयानी लक्ष्मी एवं नरसिंह आशीर्वाद वरदान देले जाई 56 कोटी जीव जंतु यहाँ जन्म हेबे तुम्हें चारि कुमार गुटे जीव मध्य रहब माने गुटे जीवन ने हे कुकुरान ने भी सत्य शांति दया क्षमा बास करिछन हे कुकुरन ने भी अच्छे मनुष्य जाति ने भी अच्छे जिते भी पशु जाति अछन समस्तंकर देहर अछन नेले हाथी हेले मानता तार देह भी सत्य शांति दया क्षमा अच्छे बोली करी सखा से मानुछे तो सयनी এই চারি গুণ যার এই 56 কোটি জীব জন্তু যেন অছন এই চারি গুণ সবকর জীব মধ্যে আছে आशीर्वाद वरदान दिले जाए 56 कोटी जीव जंतु मध्य तुम रहबा बोले आग नरसिंह पुराण दुति गो एक कथा प्रमाण आग एक कथा प्रमाण अविश्वास हेले दुति गो पढ़िबटी धन अविश्वास हेले दुति गो पढ़िबटी धन सयानी गोपपुरे कहा ये दुईटा रजा रहे सेटा किए किए वृषभानु एवं नंद रजा तो सयानी ताहले कहि दो जसन आग श्री कृष्ण बनती गोमधुमिता आग कर्ण पथ पान करो ए कथा आग श्री कृष्ण बनती गोमधुमिता आग कर्ण पथ पान करो ए कथा वृषभानु नगर रजा आग राज्य भय रे सखा आग कंस भजर राज्य कली नत्य जाजे गोपरे खेले प्रवेश तो सखा जेतर के सही कंस अत्याचार करी मुनाला वृषभानु काना करे कंस भजर राज्य कली नत्य जाजे गोपरे खेले प्रवेश आग नंद पासे जाई गो विनय करई दुतिका सजनी रे आर कहिले सब संदेश दुतिका सजनी रे कहिले सब संदेश जन प्रश्न पचरे थिले तमर भंजा हटा फेर 50 टका लखन देली और 60 टका पेंटिंग साल के मते नै देमी बोली प्रश्न रो उत्तर हैला बोली ताको नारा हरि बोलते देई दियो ओहंता हाय सयानी सेमर भंजा से कि भारत मुद्रा अर्पण करिसंती तांको मा सुरेश्वर महेश्वर घंट घोड़े रखि धान दान देबा एही परि राधा कृष्णकर चरण बिंदरे सदा सर्वदा मन ध्यान देबा सेही मा सुरेश्वर महेश्वर घंट घोड़े रखि धान दान देबा सयानी वृषभानु के राज्य वृषभानु हो अवंती नगर राजा से कंस डरे जई करी गोपपुर के पले गला ई कंस के गुटे राजाटे भी डरी गला होय गो स्वर्ग मर्त पाताल त्रिपुर देवता नव मानव काहे नि माने कंस देवता मंकु पर पादे खटे थिला हे राजा माने केन खेतर मुली सयानी काना करबी पहले वृषभानु और गोपपुर के पले आले और मोर बुआ के कहले हे नंदरायन टिके मते आश्रय दियो इना बोले जेतर के आश्रय दियो बोले सयानी काना कले यांछगा
কায় হেলা যে কংস গোপপুর কেনে আসে কাঁথি লাগি আনছ সজনী সবুনিকে কংস যা হেলে গোপপুরকে যাই নি পারে কেনতা আনছ আগ বৃষ ভানুকর নিবেদন শুনি গো নন্দরায়ণ আগ গোপপুরে আশ্রয় দিলেটি জান আগ গোমত ঋষিঙ্কর অভিশাপ্যরে গোমত ঋষিঙ্কর অভিশাপ্য আছে কংসন পশাই গোপন রাজা তেণু গোপেবেনি রাজা গোমত ঋষিঙ্কর অভিশাপ্য আছে যদি গোপপুরকে কংস বলে গলা বলে হৃদয় ফাটিকি মরবা জানল তো আগ গোমত ঋষিঙ্কর অভিশাপ্যরে কংসন পশাই গোপন রাজা আগ তেণু গোপেবেনি রাজা আগ বিদগ্ধ চিন্তামণি কু দেখিব আগ বিদগ্ধ চিন্তামণি কু দেখিব সজনী রে দুটি গো উগ্রাসন করে যা হাইগে সয়নি তেণু করি গোপপুরে দুইটা রয়া রহেলে বুঝি পারল কংস ডরে বৃষভানু আসিকি মরবুয়াকে জায়গা টিকে মাগিকি অছে হে রাজ্যরে সে তার রাজ্য সিংহাসন নেই পাই মতে भी जगह टिके देता वाला रहती को तुमको जगह टिके देमी जो मां ती लुहरी कुदू धुसुनो घर के दूरे थाई के लुहरी कुदू जो घरे तोरे रहले आर केदा करबू ओए गा का हला का करबो हेते जे सजनी ताहले तुमे जो जिमे तमर কথা আমি কই দেনি पहलो गो আর হয় গো আমার গেল হেই দুতি মোর কথা খায় মান গো হয় গো মোর পুটকি দুতি कुटी दे मां गेलै दुती वाला बोल पहुंचे बइनी हां उटकी दुती मते नहीं बलबू मते जे মা মা মোর বুয়ার কুনিয়া मां नहीं बलबू का बोलबू बड़ मां नहीं बलबू बड़मा बाजू छे दे चाबी दे बोलो होया गो हां मते पुटकी दुती नहीं बोलो हादरे से पुटकी दुती जाउ छे बोलबे का बोलबे मते बांगरी दुती बोलो बांगरी अच्छा हो আর হয় গো মোর বাংরি দুতি कामरी নাই কিনি আর হয় গো মোর দামরি দুতি बांगरी दुती বাংরি বইনি গো बांगरी बोलछु छुआ लोग तुड़ो उल्टी भी जइथेबा अरे होय गो मर गेल है दूती इमर कथा खाए मन गो होय गो मर गेल है रानी इमर कथा खाए मन गो होय गो मर गेल है रानी गुलगुला नहीं करनो गुलगुला नहीं करनो गुलगुला नहीं करनो सते मरी जिमी मुई गो होय गो मर गेल है रानी इमर कथा खाए मन गो होय गो मर गेल है रानी ए मते गुलगुला नहीं करो गो होय गो मर गेल है रानी সয়নি আগ স্বর্গী ফুল কেরা কেরা আর গোটে কথা ইয়ারে শুনি আস আগ স্বর্গী ভূত স্বর্গী পতর কেরা কেরা আগ মরি ফুলা দনে আর তুমি গলে দুতি গো সতে মতে হ্যাঁ লাগতা ছনে গো হ্যাঁ লাগতা ছনে ये मागो घोर अपमान गो मामू ঘোর অপমান বলছো গা মোর কথা মান অপমান নি হ ताका সবু বেলে পূজা পাইব জেন্তা আর গোটে সখা জেন্তা লোক ঝাড়া গলে গরুটে ধইতিছন হেন্দা তুমি বি মোর পূজাটা সব বেলে থিব ये मा मन लागे बे गडुटे थुआ हैछे হ্যাঁ হ্যাঁ सजनी आगो रेंगाल पतर केरा केरा मली फूल दने तुम्हें तो जाई गले जो तीन लगता मत बने को लगता को मत तो बने स्वर्गी पतर केरा केरा मली फूल दने तुम्हें गले जो तीन साथ लगता मत बने को लगता मत को बने सरकर घा घर कथा सरकर घा घर कथा सरकर घा घर कथा सरकर घर कथा तुम्हें नहीं गले नहीं चले गो है गो मर गेल है रानी गुलगुला नहीं करो गो है गो मर गेल है रानी ए तुम्हें थरे बागुर जो गो है गो मर गेल है दूधी
তাহলে খাইছ মোর মাই জ্ঞান দেব আগে বাবু গুলগুলা সুসুলা নি কান্দি দেবু তোতে কান্দরুটা কুষ্ঠ বলবে জগা জগা যে জিবাটা জিমি মুই জানা বেলা তানা দেই পারবু ই গুটে কথা যদি কইতি তো গো সয়নি কেতে দূর তুমি যাই সার তো না দেখতো তুই দেবা কি নেগা বলি অপশন দেবা কিনি নেগা যাহাকে দেসো দিনর দি পরে লালটিন জালি করে দেসো আমি অগ্নি সাক্ষী রখে গিরি সতে হ্যাঁ যে লখি করে তুমি কি কই দেমি গুটি কাম করো লেখে করে দিও মই তো সোর বুড়াটা গো গাচরে গনে বেলা কানা কইতলে এ পাসরি দেম লখি করে আসি রে মামু আগা বাদলার বাপা দিয়া তো আমার লখলাটা আগা ঝুমরুচা বিয়া হলা না নে আগো বাপা হেলে তারপর যা বিয়া হেলে এ হবলে লভ ম্যারেজ এটা জানা জানা লেখাইছে তানা তানা দেব সখা ইয়ারা দেখি আসলিস দেখো গো মাহাজি রিলিজ দেখো আর কা তোলা শিবু কা সাকুর পাকুর দুনিয়ার জি জড়ে লিস্ট দিয়েছে যে তোদের হেডকি লিস্ট মিললা নেই দামি মোর মন কে যাহা লাগবা তাহা দিমি সেটা 17 বর্ষটা দে আদি হাইতি এই উপরটা তো আনি দেই পারমা এটা সবু আনতে পারমা ইটা ঘিনি ଯିବା লাগি পিলা লোকে লাজ লাগবা हो अरे काल मुहा तुई काना कुटुम करछु हे कुटुम नै करी तुई कुटुम नै करी हेटा छुआ लागि नै बालू এই পেম্পল हैं ভাই অসিল সাই 90 साइज लागतरा इधर छुआ सुखी छे देख तो তোর ছুয়াকে हां देख नहीं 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 তুই ঝাড়া হউ हैं हैं काल मुहा पिला के दे आन देबा तो ना सागो नै छी जे ब्रा तू केना धरबा बुआ धर আনি দেবে 35টা পড়ছি नी बुआ तो टानी नी नै ସେ ସୟନି ତାହେଲେ ମୁଇ କେନେ ଥିମି କହତ ଏ केना गो ଯେ ସଖା सोर बुढ़ान टाइटा भी बुढ़ा बुढ़ी लो हमें भी चिट्ठी गुटे देथो का करस हो दियो तो हरिर मां नी हसी देबु गो हला चिकन ता गुटे गो गोपपुर लोग जदी মই जदी रोजा घरर पिला मुह के जते दुख थिले मुह के धुंदरे को जदी मैं देख रे तार बुआ कणा भाग कोला जई ताके मुह के धुन कर जाउ छे बोलबे बसी मोर दुख के भीतर चापी करी हंसी हंसी जासी में हसु छु जाला हसी जानु छु एंता करे हसी देबु আমার এরিয়া নি হসবো এন্তা করে মাল খুটারি আলা বলবি হাই মাল খাকারি হাই हां इटा ठीक কথা ए बाबू देख रे बाबू मेला का होती पैसो अगो तोर का ससुर जे बुढ़ा बुढ़ी लोग केने देबू भी पके सेथुले के मी माया विद्यालय लिखी छे ओ सेबे मजा वाला टीवी बढ़ल बढ़ल बेस में मी माया वाला ओहो तो माया विद्यालय लिखी छे जदी मन माई घर माया विद्यालय पढ़ले टाकना আছে लिखा है अरे ई तोली अक्षर देखो ई तोली डायन दो भाई छे गो गाना लिखाई छी नहीं बात खाई करी उल्ले भोग नहीं लगवा और सुई करी उल्ले झुमरा नहीं लगवा लिखा है ती तागा कनागा झुमरा लागता गो ती तो तोर जीवन हाय पैसा केते टका कमाला हवा गो तोते तू नहीं गो तू पैसा नहीं कमाबा मैं कागरी नती सखा हे 150 टका भी काली के बैंक देखले केने दुती गट कर बोलबा मा गई पीला छतु आबू छाड़ी गिरगा मुई तो करे छुआ छाड़ी गिरा घरी घरी आई छु जे इटा तोल लागि आई छे जे सजन मैं केने थेमे आंचो अर कदम तले बसी थिमी दुती गो नहीं देबो गो धोका आर कदम तारा टाकी दिबू बाबू गो मुई अनमी राधिका सखा केंता केंता लागु जो मते जिमी बोले जो তুমি বলে मोर दी हमर कुटुरई बोला न तोते हटा पेट गरम है छे नाले दी कुटरा बाटा पेट गरम है छे तो এই গো স্যাটিসফাই হউ जे सखा अर कदम तले बसी थिमी दुती गो नहीं देबो गो धोका आर कदम तारा टाकी दिबू सुना गो मुई अनमी राधिका अरे नहीं देबो धोका गो दुती नहीं देबो धोका अनमी राधिका गो बाबू अनमी राधिका अरे नहीं देबो धोका गो रानी नहीं देबो धोका आर कदम तारा टाकी दिबू सुना गो हे मोर गो मुई अनमी राधिका गो एंता तामिल भी एंता लागसी जे सजानी हाँ? मुई तो कदम तले थिमी हाँ? তুমি দুতির সঙ্গে যাব কি মোর সঙ্গে মই হ্যাঁ মই তোমার সঙ্গে জিমি কেনে থিব মই পাল গুড্ডার থিমি ভাই পাল গুড্ডারে তো কা কব এটা সিনেমা সালা ভরি হেই দি জিমি চপড়ি আর কে দেলে মাচিস মারি জি অচিন তার কেবে জেনি তপনে চপড়ি বসি দিমি হ্যাঁ হে বা সজানি আর কদম তলে বসি থিবি রানী গো নাই দেব গো ধোকা আর কদম তারা